ابھی ابھی آپ نے جاوید اختر کو سنا، اب ان کے سسر یعنی میرے والد کیفی اعظمی کا کلام سنیے، کوشش کرتی ہوں۔ پہلی جو نظم ہے جو میں سناؤں گی آپ کو، اس کا عنوان ہے مکان۔ یہ کیفی صاحب کی ایک بہت مشہور نظم ہے جو انہوں نے اس زمانے میں لکھی تھی جب وہ مزدوروں کے ساتھ کام کرتے تھے اور جو کنسٹرکشن ورکرز ہیں ان کے ساتھ کام کیا کرتے تھے، اور آج بھی انتہائی ریلیونٹ ہے، کیونکہ ایسا لگتا ہے جیسے کچھ نہیں بدلا، اتنے سارے عرصے میں کچھ بھی نہیں بدلا۔ کیونکہ ہم جو عالیشان بلڈنگز میں رہتے ہیں، کبھی ہم کو خیال آتا ہے کہ جن لوگوں نے اپنے خون پسینے سے اس بلڈنگ کو بنایا، آج وہ کہاں رہتے ہیں؟ ان کے پاس رہنے کو گھر نہیں ہے۔ وہ اپنے گاؤں چھوڑ کر آتے ہیں نوکری کی تلاش میں، نوکری ان کو مل جاتی ہے لیکن گھر نہیں ملتا، تو جہاں وہ کام کر رہے ہیں وہاں ایک ٹن کی چھت کے نیچے اپنا بوریا بستر لگا دیتے ہیں اور وہ ان کا گھر بن جاتا ہے، اور جب وہ بلڈنگ بن جاتی تو پھر خانہ بدوش کی طرح، بنجاروں کی طرح وہ وہاں سے نکل پڑتے ہیں۔ ان دنوں میں ہم نے دیکھے ہیں جو ہمارے مائیگرنٹ لیبررز ہیں، جو کنسٹرکشن لیبررز ہیں، جو ڈیلی ویج ارنرز ہیں، کتنی مشکل ان پر آئی ہے۔ یہاں کام نہیں ملتا، گھر جاؤ تو کھانا نہیں ملتا، راستے میں ہی کہیں بیچارے بالکل بکھر جا رہے ہیں۔ تو جو نظم میں آپ کو سنانے والی ہوں وہ اس کنسٹرکشن لیبرر کے بارے میں ہے جو اپنے خون پسینے سے ایک عالیشان محل بناتا ہے، اور پھر جب وہ محل ختم ہو جاتا ہے یا بن جاتا ہے تو وہاں ایک چوکیدار کو رکھ دیتے ہیں اور اس آدمی کو وہاں سے ہٹا دیتے ہیں جس نے یہ محل بنایا، اور وہ سامنے فٹ پاتھ پر سوتا ہے۔ تو کیفی صاحب کہتے ہیں کہ یہ کھڑکی جو کھل جانے کی بات کرتے ہیں، تو یہ کھڑکی جو ہے صرف اس کنسٹرکشن لیبرر کے لیے نہیں ہے، لیکن ان تمام چیزوں کے لیے ہے، جیسے ناانصافی، جیسے غیر برابری، جو یہ کھڑکی کھلنا ضروری ہے۔ تو پیش ہے مکان۔ آج کی رات بہت گرم ہوا چلتی ہے، آج کی رات بہت گرم ہوا چلتی ہے، آج کی رات نہ فٹ پاتھ پہ نیند آئے گی، سب اٹھو میں بھی اٹھوں، تم بھی اٹھو تم بھی اٹھو، کوئی کھڑکی اسی دیوار میں کھل جائے گی۔ یہ زمیں تب بھی نگل لینے پہ آمادہ تھی، پاؤں جب ٹوٹتی شاخوں سے اتارے ہم نے، ان مکانوں کو خبر ہے نہ مکینوں کو خبر، ان دنوں کی جو گپھاؤں میں گزارے ہم نے۔ ہاتھ ڈھلتے گئے سانچے میں تو تھکتے کیسے، نقش کے بعد نئے نقش نکھارے ہم نے، کی یہ دیوار بلند اور بلند اور بلند، بام و در اور ذرا اور سنوارے ہم نے۔ آندھیاں توڑ لیا کرتی تھی شموں کی لویں، جڑ دیے اس لیے بجلی کے ستارے ہم نے۔ بن گیا قصر تو پہرے پہ کوئی بیٹھ گیا، ملاحظہ فرمائے، بن گیا قصر تو پہرے پہ کوئی بیٹھ گیا، سو رہے خاک پہ ہم شورش تعمیر لیے، اپنی نس نس میں لیے محنت پیہم کی تھکن، بند آنکھوں میں اسی قصر کی تصویر لیے، دن پگھلتا ہے اسی طرح سروں پر اب تک، رات آنکھوں میں کھٹکتی ہے سیاہ تیر لیے۔ آج کی رات بہت گرم ہوا چلتی ہے، آج کی رات نہ فٹ پاتھ پہ نیند آئے گی، سب اٹھو میں بھی اٹھوں تم بھی اٹھو تم بھی اٹھو، کوئی کھڑکی اسی دیوار میں کھل جائے گی۔ اچھا میں ذرا دیکھتی ہوں کہ آپ لوگوں کا، اچھا مریم تو واہ کہہ رہی ہیں، تھینک گاڈ۔ آئی ایم ویری سیڈ دیٹ سم پیپل آر اسٹل کمپلیننگ کہ آواز مشکل ہے، والیوم لو ہے۔ کچھ لوگ کہہ رہے ہیں کہ بہت صاف سنائی دے رہا ہے، ہمارے ڈینمارک کے کچھ ساتھی ہیں بینٹی، وہ تو کہہ رہی ہیں کہ بہت اچھی طرح سے سنائی دے رہا ہے۔ About sound levels, I'm so sorry. Now please tell me quickly, was this sound okay? Because I'm about to recite something else. عورت کا میں ایک بند تو آپ کو ضرور سناؤں گی جی۔
मकान तो मैंने अभी अभी सुनाया जी. अच्छा, अब ज़रा सा माहौल को बदलते हैं और मैं आपको एक रोमांटिक नज़म सुनाती हूँ जो मुझे बहुत पसंद है. छोटी सी नज़म है, उसका उन्वान है एक लम्हा. ये उस मंज़र को डिस्क्राइब करता है जो कि रोज़ बाकायदा रोज़ मेरे भाई बाबा और मैं देखा करते थे. क्योंकि मेरी मम्मी शौकत कैफ़ी की ये आदत थी कि वो सुबह सवेरे तैयार होके एक क्रिस्प कॉटन साड़ी पहनकर, और हमारा छोटा सा एक लॉन था, उसके अंदर एक हार सिंगार का पेड़ था, तो वो हार सिंगार इकट्ठा करती थी एक छोटी सी कटोरी में और उसको लाकर रखती थी, और फिर बहुत ही सेरेमनी के साथ हमारे यहाँ चाय पी जाती थी. तो वो लेकर आता था अपना ट्रॉली लेकर आता था चाय के साथ, और वो ही एक खूबसूरत लम्हा था जब कोई उनके बीच में नहीं जाता था, कैफ़ी और शौकत के बीच में. अब दैट वाज इंटायरली देयर स्पेस. सो ऐसी ही खूबसूरत लम्हे के बाद कैफ़ी साहब ने लिखी है ये नज़म एक लम्हा. जिंदगी नाम है कुछ लम्हों का, और उनमें भी वही एक लम्हा जिसमें दो बोलती आँखें चाय की प्याली से जब उठें तो दिल में डूबे, डूब के दिल में कहें आज तुम कुछ न कहो, आज मैं कुछ न कहूँ. बस यूं ही बैठे रहें हाथ में हाथ लिए, गम की सौगात लिए, गर्मी जज्बात लिए. कौन जाने कि इसी लम्हे में दूर पर्वत पे कहीं बर्फ पिघलने ही लगी. शुक्रिया. हेलो, मैनी डिफरेंट पीपल. वाह. अच्छा, इस नज़्म के बारे में मैं एक बहुत मज़ेदार किस्सा आपको सुनाती हूँ जो मेरे भाई बाबा हमेशा कहा करते थे. वो कहते थे कि दरअसल मेरी मम्मी जो हैं वो इंतहाई बातूनी थी, मुस्तकिल बात करती थी, और अब्बा बहुत ही खामोश मिजाज के थे. तो बाबा का ये कहना है कि ये नज़्म उन्होंने एक दरख्वास्त की तौर पर लिखी थी, क्योंकि वो चाहते थे कि ऐसा कोई लम्हा हो जब शौकत कुछ न कहें, लेकिन ऐसा हो नहीं पाया. तो उनको ये नज़्म जो एक दरख्वास्त के तौर पर भेजनी पड़ी थी अपनी बीवी को. Okay, now I need to see what's happening over here. Wow. अब क्लियर सुनाई दिया जा रहा है. That's good. I'm so glad. अच्छा, ये बताइए कि do you want me to read the English translations? Do you want me to recite the English translation? Oh, Praveena Rathod is also on. That's lovely. Okay. अच्छा, एक बहुत खूबसूरत सी छोटी सी गज़ल है, वो सुनाती हूँ मैं. बस एक झिझक है यही हाल दिल सुनाने में कि तेरा जिक्र भी आएगा इस फसाने में. बस एक झिझक है यही हाल दिल सुनाने में कि तेरा जिक्र भी आएगा इस फसाने में. बरस पड़ी थी जो रुख से नकाब उठाने में, बरस पड़ी थी जो रुख से नकाब उठाने में, वो चांदनी है अभी तक करीब खाने में. उसी में इश्क की किस्मत बदल भी सकती थी, उसी में इश्क की किस्मत बदल भी सकती थी, जो वक्त बीत गया मुझको आजमाने में. और अब आखिरी शेर है. ये कह के टूट गया शाखे गुल से आखिरी फूल, ये कह के टूट गया शाखे गुल से आखिरी फूल, अब और देर है कितनी बहार आने में. बस एक झिझक है यही हाल दिल सुनाने में कि तेरा जिक्र भी आएगा इस फसाने में. Thank you. English too, okay. So there are people who are saying that I should read the English too. I should. मुझसे गलती हो गई एक्चुअली. जब मैंने नज़म सुनाई थी तो उसके साथ ही मुझे इंग्लिश ट्रांसलेशन सुना देना चाहिए था. लेकिन खैर, आपकी दरख्वास्त है तो मैं सुनाती हूँ. तो मकान आपने जो सुनी थी उसका ट्रांसलेशन किया है पवन वर्मा जी ने. Tonight a searingly hot breeze is blowing.
Tonight on this footpath there will be no sleep. Come, let us arise, you and I, and you too, and you. A window in this wall will surely find an opening. To swallow us this earth was even then waiting, when our feet touched the ground from branches breaking. These houses know nothing. Those who live in them know nothing of the days we spent in caves hiding. Our hands could not tire, they had become the mold. Our hands could not tire, they had become the mold to make statue after statue for someone else to hold. We made the walls strong, stronger, and stronger still, embellished the roof, gave doorways a strength untold. Because the wind could so easily extinguish the flame, we gilded the sky with electricity instead. When the palace was built, someone else sat on guard. When the palace was built, someone else sat on guard. In squalor we slept with cacophony our bed. The fatigue of relentless labor in every vein, images of the palace in our eyes remain. Unending, the day melts on our heads still, our unslept nights remain just the same. Tonight a searingly hot breeze is blowing. Tonight on this footpath there will be no sleep. Come, let us arise, you and I, and you too. A window in this wall will surely find an opening. Okay. भैया अब मैं बहुत इस वक्त कंफ्यूज हो रही हूँ, क्योंकि कुछ लोग कह रहे हैं कि नहीं, हम सिर्फ उर्दू सुनना चाहते हैं और हमको ट्रांसलेशन नहीं सुननी. कुछ लोग कह रहे हैं कि ट्रांसलेशन भी चाहिए. तो अब आप बताइए. अच्छा, अब ज़्यादातर लोग ये कह रहे हैं कि ओरिजिनल ही सुनाइए. तो एक नज़्म है, उसका उन्वान है इंतशार. आज जो माहौल हम देख रहे हैं, जो केओस हम देख रहे हैं, उसके बावजूद भी ऐसा लगता है कि हम सब लोग एक साथ हो गए हैं. किसी तरह की यूनिटी हम में आ गई, क्योंकि हम सब लोग ये कोरोना वायरस को भगाना चाहते हैं. तो क्या ये मुमकिन है कि जब इस कोरोना वायरस पर हम काबू कर लेंगे तो हम एक नई दुनिया बनाएं, एक ऐसी दुनिया बनाएं जिसमें सांप्रदायिकता नहीं हो, जिसमें गैर बराबरी नहीं हो, जिसमें बेइंसाफ़ी नहीं हो? क्योंकि ये जो वायरस है ये तो हमारे समाज में आज भी है, और जिस तरह से हम एकजुट होकर कोरोना को हराना चाहते हैं, ठीक इसी तरह हमको कोशिश करनी चाहिए एक नई दुनिया बनाने की. क्योंकि इसकी वजह से हम ये तो जान गए हैं कि हम टोटली इंटरडिपेंडेंट हैं. इसमें न ज़ात का दखल है, न धन का दखल है, न क्लास का दखल है, न अमीरी गरीबी, कोई भी फ़र्क नहीं करता ये कोरोना वायरस. तो क्या हम में ये क़ुव्वत है, हम में ये ताकत है कि वो सूद हम चुका सकें जो आज तक हम पर उधार सा है? यही सवाल पूछता है शायर. इसका मतलब है dispersion या chaos. अच्छा, let me do this. First I'll read it in English, and then after that I will recite it in Urdu. Sometimes in obstruction, sometimes a dispersion, the world perhaps awaits its own destruction. Not Manu's fish, nor Noah's ark, but just this dread. Each drop seems to be a storm waiting to break ahead. The body fully alert, the intellect unawake, the mind seems a shadow lost in memory's wake. We walk in each other's footsteps without leaving a trace, astride our own shoulders,
we move from place to place. Ruins echo and answer whoever we call. The past seems to hold each one in thrall. The sun had to set in that very wilderness, where the tomb bears to mine a strange likeness. Someone must pay the price, someone must bear the blame of the revolution that even today is a borrowed claim. I'll repeat that again. Someone must pay the price, someone must bear the blame of the revolution that even today is a borrowed claim. अब जो है उर्दू सुनिए. इंतशार नज़्म का उन्वान है. कभी जमूद कभी सिर्फ इंतशार सा है, जहां को अपनी तबाही का इंतजार सा है. मनू की मछली न कश्ती नू और ये फजा, कि कतरे कतरे में तूफान बेकरार सा है. तमाम जिस्म है बेदार फिक्र काबीदा, दिमाग पिछले ज़माने की यादगार सा है. सब अपने पाँव पर रख रख के पाँव चलते हैं, सब अपने पाँव पे रख रख के पाँव चलते हैं. खुद अपने दोष पे हर आदमी सवार सा है. जिसे पुकारिए मिलता है एक खंडर से जवाब, जिसे पुकारिए मिलता है एक खंडर से जवाब. जिसे भी देखिए माजी का इश्तिहार सा है. हुई तो कैसे बियाबां में आके शाम हुई, हुई तो कैसे बियाबां में आके शाम हुई, कि जो मज़ार यहाँ है मेरा मज़ार सा है. कोई तो सूद चुकाए कोई तो जिम्मा ले, कोई तो सूद चुकाए कोई तो जिम्मा ले, उस इनकलाब का जो आज तक उधार सा है.